छोरे ने तो अपनी खराब माटी करनी है। के बात होगी इब? अरे खल के पीसे कोन दे क्या? उसने पीसे ही ना दिए हैं। भाई, यो तो सारे किते बदनामी करवावैगा। जो काम कहवे वो करे ही कोनी यो। दारू पी गया होगा। आप इसने समझाओ ना। मैं समझाऊं? तो और कौन समझावैगा? मेरी तो माने कोनी। पहला और बात थी कि ब्याह दिया, थ्या दिया, तड़कै बालक टिक्कर भी होंगे, उनके खर्चे कौन पाड़ेगा? इब हम के करां? इसने खुद ने देखना चाहिए। आपां नू सोचां थे ब्याह के बाद सुधर जाएगा, लेकिन यो सुधरण का नाम ही नहीं ले रहा। संगति इसी आग लगी, मैं क्या करूँ इसमें? अर मेरे तै नू कहवैगा, माँ, मन्नै वो सामान लेके आणा है, पीसे दे दे। मीठा बोल के न पीसे ले ले, ना सामान लेके आवै। बताओ, मैं करूँ के इसका? तन्नै बिगाड़्या है यो। ले बोल, मन्नै कह दे तन्नै बिगाड़्या है। मेरी अकेले की औलाद कोनी, औलाद थारी भी है या। औलाद की कोनी कहंदा मैं, रपिये तू दे उन्हें अगाऊ। तो भी काम खातर देऊँ हूँ मैं तो, मन्नै के बेरा यो नू दारू में उड़ा देगा। बोल, इब 6000 रुपये कड़ै दूंगा मैं खल आले के, अर कड़ै उड़ाए हैं बेरा कोनी इन्हें। इसतै पूछना ही पड़ेगा, बैठ के नै इसने अच्छी तरह समझा दो। भाई, इब नू काम ना चाले, घर बसा ले अपना। सब नै म्हारे तै बैर हो गया। इस टेम्पो वाले तै नू कही थी, भाई साइड में खड़ा कर दिया कर, परसों भैंस कै लागी, आड़े तै ले जाऊं ना पानी प्याणे। फिर आड़े खड़ा कर दिया लेके। तो मन्ने तो कही थी उसतै, वो नू बोला सवेरे बखत तै ले जाऊंगा मैं, आज फिर उसने वार कर दी। इतनी जगह लिकड़न बड़न की, राह में आड़े खड़ा कर दे है, और वो छोरे ने समझा दे। ठीक सै, मैं ही समझाऊंगी। थम क्यां नै बुराई ल्यो सिर। मैं तो झांगड़ूंगा फिर उसने, कई दिन हो गए बाट देख देनी। बराबर का हो रहा है, ऊपर तै ब्याह भी कर दिया, अच्छा ना लागे, झांगड़ूंगा। जब टाइम था, जब तो किमे करया कोनी। अच्छा। हाँ। तू तो समझावै कोनी, इब तो सुत्या कोनी उठ्या हो। तो मैं के करूं, बोलती अच्छी लागूंगी के? पर बहू भी नू कहवैगी, माँ भी सवेरे सवेरे लाग जा नुए। डांगरां का काम करां, खेती का काम करां, धणी भी क्या एक हाथ को लावे। कोई बात कोनी, थोड़ा टाइम और दे द्यां उनने। और वो छोरा के कान तो मैं खींचूंगी, मैं बताऊंगी। नहाणा हो तो पाणी कर दूं हूँ। गरम कर दे, नहाऊंगा मैं। खड़ा हो ले, या पूरा दिन सुत्ता ही रहेगा? क्या हो गया? थोड़ी देर भी कोन पड़न दोगे? थोड़ी देर पड़ा है? और? 24 घंटे हो जा है, तेरी नींद पूरी कोनी होंदी। तो के करूं, कित जाऊं? जाके काम धंधा कोन देख्या जांदा के? या हाथ पैर टूटे पड़े हैं तेरे। घर में थोड़े हैं आदमी कमाण ने, अक मेरे कमाण तै ज्यादा घर चलेगा? घर में वे आदमी मेरे वास्ते कोनी कमांदे या तेरे बालकां वास्ते कोनी कमांदे। तू किसी बात करण लाग रही, क्या सिर पर चढ़ रही मेरे? मैं तो सिर पर ना चढ़ रही, मैं तेरे तै आराम तै समझाण लाग रही हूँ कि तू जाके काम धंधा ढूंढ ले, नू पड़ के काम कोन चाले। ढूंढ लूंगा फिर। कद? जब बूढ़ा हो जाएगा, जब धोले आ जाएंगे सिर पे? अरे धोले तो पहले आ रहे हैं, तू किसी बात करण लाग रही है? कुछ दिनों में लकड़ियां में भी चला जाएगा। तै नू बता, माथा खाण आई है, किमे काम था? काम तो यो ही था, तेरे माँ बाप गली में खड़े होकर जुलूस काढ़ै है कि काम कोनी करदा, काम कोनी करदा, खाली पड़ा रहे है। मेरी बेइज्जती कोनी होंदी के? तो यो ठेका लाग रहा है, इसके भी तो रुपये बचैं हैं अपने। तो ठेके तेरे है के? इब्बे तो तेरा बाप जिंदा बैठा, वो लेवेगा, तू लेवेगा वो ठेका? तो माथा खराब ना कर मेरा, समझ गई? आराम तै ही बोल ले, घर में और भी आदमी है। माथा तो मेरा खराब हो रहा है जो तेरी गेल ब्याही आगी मैं। मेरे माँ बाप की फूट रही थी जो ना तेरी पहला असलियत कोनी जाणी। अच्छा, तेरे भाग क्या तो फूट गए, तन्ने क्यां चीज की कमी है? कमी तो सारी चीजां की है, लेकिन तन्ने दिखे जद ना, तेरी तो आंखां की मीची पड़ी है। भागवान, आंख तो तन्ने फोड़ राखी है मेरी, जद मन्ने कोन दिखदा, जद तन्ने समझाण लाग रहा हूँ मैं, तेरे समझ में ना बैठती। तू मन्ने समझावे है या मैं तन्ने समझाण लाग रही हूँ? रे गूंगा, मैं तन्ने सिर्फ इतनी बात कहूँ हूँ, काम देख ले, काम। और ठीक सै, देख लूंगा, इब नू बता दे, मन्ने किमे बणा रख्या खाण खातर? गोबर बणा रख्या दुला के, खाओगा? तन्ने तो हमेशा उल्टा बोलना। मन्ने तो उल्टा बोलना ही है, घर में किमे होगा तो ही तो बनाऊंगी, कद लग मैं दूसरे के हाथ पसारदी रहूंगी? अरे हाथ पसारण की कौन कहै है? घर में क्यां चीज की कमी है के? अच्छा सामान खत्म हो रहा है तो बाबू ने कह देंदी। सही है, सही लाइन पर चलण लाग रहा है। जै इसी रवैये में रहा ना तो बस ले आइयो ढूंढ, ठीक? ये तो मैं बस आ रही हूँ तेरे, ज्यां तै टिक रही हूँ उस घर में, और कोई होंदा ना लात मार के पिछवाड़े पर चलती बनती आगे ने। दूध भी खत्म हो रहा है, चाय बना ले। इतनी सुथरी आज तलक कोए कोना गई। क्यों गे भाई? इतनी लेट कड़ै हो रही है? टाइम देख्या है, के हो रहा है? एक्स्ट्रा क्लास लाग रही थी भाई। अच्छा, तेरी एक्स्ट्रा क्लास लागे है, और किसे की लागदी ए कोनी? इब तन्ने बेरा है, मेरे पेपर सर पै आ रहे हैं, तो एक्स्ट्रा क्लास तो लागेगी। तू ज्यादा ना बक रहा है। देखिए माँ, आते ए थप्पड़ मारण लाग गया मेरे। क्यां तै मारे छोरी के? टाइम देख्या, के हो रहा है? के हो रहा है? तै बता दे। के बात है? माँ, एक्स्ट्रा क्लास है, तमने बेरा नी, एग्जाम है मेरे। बिना पूछे नू थप्पड़ मारण लाग गया, शर्म आवे है के? शर्म तो इसने आणी चाहिए। के कर राख्या है? या कॉलेज में पढ़ के आवे है और तू खुद ने देख ने। मैंने क्या कर दिया? दारू पीवे तू निरी, फालतू के पीसे उड़ाण लाग रही है। खुद कानी कोन देखा माँ, यो के करे है के नी? चप्पर चप्पर ना बोलै। क्यों, तू क्यों बोले तो? गली में तमाशा ना बणावे। गली में तमाशा तम काढण लाग रहे हो, क्यां तै लिकड़ के आई है? क्यों, ऊंचा ऊंचा क्यां तै बोले था? ऊंचा ऊंचा साची बोलूं हूँ, तड़कै नै किमे ऊंच नीच होगी ना तो क्यां में बड़ांगे? अच्छा, तू मन्ने ज्ञान दे है के? ज्ञान का पितर, डट जा, अपणा आप ने सुधार पहला, बाद में बोलिए। माँ, इसने तो कती शर्म ना आती। देखिए, गली में अपणी भाण के ऊपर हाथ ठाण लाग रहा है यो। गली आले के सोचेंगे? शर्म तो इसके है कोनी, जे इतनी सोचे ना तो ये काम ना करे यो। घणी सापुरुष ना बणाओ माँ इसने, जब बिगड़ गई ना, पाछै कहोगे मन्ने। तू बिगड़ रहा है रे। तू घणी ना बोल, मन्ने कई बार कह ली तै। मैं नू कहूं डट जा, तेरे कोई मारो नहीं, ऐसा है कोनी। और माँ, इसे समझा दे, आगे तै मेरे तै कदे ना बोले यो। इसे तो मैं इसा समझाऊंगी, मैं नू सोचूं आपे मान जा, आपे मान जा, पर कती नहीं मान रहे हो, डंडा ठाणा पड़ेगा मन्ने। मैं बाबू ने बताऊंगी। चाल तू भीतर ने, ना तमाशा बणाओ। अच्छा, मैं तमाशा बणाऊं, इसने ना कह किमे। ए तो चाल ने, पढ़ के तो आई है और के। हाँ, अरे वो प्लाट का बताओ था, करवा दे यार सौदा। इबे तो पीसे हाथ में है, कर ल्यां किमे। फिर बताइए। ठीक है, चल, करूँ मैं पाछे तेरे धोरै। किससे बात करण लाग रहे हो? अरे वो अजमेर था, बांस आला, नू कहता एक प्लाट बिकाऊ है, कहंदे हो तो ले ल्यो। प्लाट की कहवै था? के करोगे प्लाट का? जमीन पड़ी तो है, उसने नै कोई ना संभालता, इब ये प्लाट और ले लोगे। फिर के हो गया बावली, जमीन तो नू कहा करै आधी रात का गहना हो है, किसे टाइम बेच दे, और जितनी हो ना उतनी थोड़ी। तो श्याणा, काम तै रपिये भी आवैंगे, बैंक में पड़े जुड़े तो हैं, कोई बरतता तो कोनी उनने। इसा ए प्लाट सै, इसे रपिये सै। मैं तन्ने कहूँ, फिर भी देख के चाल लिया करो। अच्छा, किस जमाने में जीवै है तू? बैंक में तो अठन्नी भी ब्याज कोनी मिलदा, और प्लाट तो के बेरा रातों रात दुगना हो जा। अच्छा, जो टाइम पे किमे हो गया, प्लाट एट टाइम ना बिक्या फिर, अर काम तै रपिये आवैंगे। मैं नू कहूँ, तम बहस मत ना करो किसे बाबत, जुकर थारा जी करे ना, नू कर लियो। ठीक सै? ठीक सै, मैं प्लाट देख आऊंगा, मन्ने पसंद आ गया ना तो ले लूंगा। नू दिख्या रेट बढ़ण के हैं तो लेवांगे, घाटे में क्यों हाथ घाल लांगे। हाँ, और रोड कान्नी हो तो ले लियो, और हो जाए भीतरा ने तो ठाल मार दियो। और मन्ने बेरा है तू क्यां तै नाटै है, तेरे ती चैन बनाने की कही थी ना, वो रुपये न्यारे धर राखे हैं, बनवा दूंगा तेरे सोने की चैन। मन्ने तो नू सोची जिक्र ए ना करते, कदे भूल तो नहीं गए मेरी चैन के बारे में। अच्छा, तू एक बार कह दे और वा बात मैं भूल जाऊं? या बात तो मन्ने बेरा है कि थम मेरे ते बहुत ही घणा प्यार करो हो। अच्छा नू बताओ, आज ड्यूटी पे क्यां तै ना गए? तेरा दिमाग कित जा रहा है? ऐकी बैकी बात करण लाग रही। अरे काम में इतनी बावली होगी, आज एतवार है। ओहो, आज एतवार है, मन्ने तो नू सोची के आज सोमवार सै, एतवार तो काल था, क्योंकि काल थम जल्दी नहीं आ गए थे। एतवार हो चाहे सोमवार, तन्ने तो आज घुमा के ल्याऊंगा। ठीक सै, चलो फिर मैं थारे कपड़े प्रेस कर दूं, आज नए आले कपड़े पहर के चालियो। अच्छा, मन्ने पहराओगी, तू भी नए पहर लिए, कदे उड़े बेइज्जती कराऊं ना। मेरा तो नया ही सूट सै, क्यों टेंशन ले रहे हो? भाभी। के बात होगी? के करे है? मैं रोटी बनाऊं थी, लगा दूं? रोटी तो बाद में खाऊंगी मैं, किमे बात करनी थी मन्ने। बता, के बात होगी? आज मैं कॉलेज में तै लेट ही हुई थी, अर भाई ने आते मेरे थप्पड़ मारे हैं, और वो भी गली में। बता, अच्छी बात है ये? इब प्रीति, मैं के कह दूं उसतै? थारे दोनों भाण भाइयां की बात सै, जे मैं बीच में बोलूंगी, तन्ने बेरा ही है तेरे भाई का, मन्ने भी उल्टी सीधी सुणावेगा। तो भाभी, गलत बात है उसकी। काल ने दुनिया के सोचेगी भाभी? कहेगी, छोरी में किमे कमी होगी, जब भी इसके भाई हाथ ठावे इस पे। वो समझे जद ना, उसने के बेरा इज्जत बेइज्जती के होया करे। देख भाभी, समझना तो उसने पड़ेगा, नू काम ना चाले। कोई बात नहीं प्रीति, मैं एक बार बात करूंगी, मानेगा तो ठीक है, नहीं फिर बाबू तै बात करनी पड़ेगी। बाबू तै तो करनी ही पड़ेगी, जब उसके यही लक्षण रह गए तो। और वो तो मैं उसकी थोड़ी शर्म करगी, ना तो मैं भी हाथ ठा सकूं थी। उसने बेरा पाट्या ना बेइज्जती के होवे है। कोई बात नहीं प्रीति, उसने तो है कोनी, कम तै कम तू तो राख इस घर की थोड़ी सी। बड्डे भाई तै इस तरह नहीं कह्या करदे। बाकी मैं करूंगी एक बार बाबू तै बात। ठीक सै भाभी। रोटी लगा दूं? हाँ। भाई, मैं थोड़ी बार में बात करूंगा, मैं किते बाहर जा रहा हूँ। अर तेरे कागज कुगज तैयार हो गए, मैं फिर दे दूंगा तेरे में। अरे अजमेर। हाँ भाई। के ज्ञान है? ठीक सै भाई। कौन सा प्लाट सै? यो प्लाट सै भाई, दो गाला पर, अर चार दीवारी काढ रखी इसकी। प्लाट तो ठीक सै भाई। भीतर तै देखणा, भीतर तै देख ले। ना, भीतर तै के देखणा है, एरिया तन्नै बता ए दिया था, या चार दीवारी लिकड़ ली है, बाहर तै देख लिया मन्नै तो। प्लाट जै तेरै पसंद है ना, तो प्लाट तेरा हो गया ये। ठीक सै। फिर रेट राट तो कोनी बताया, कै रुपये मांगे इसके अगला? 12,000 रुपये गज है भाई, तेरे खातर मैं 11,000 रुपये गज करा दूँ, तू मेरा गाम का आ जाता। ठीक सै तो भाई, कागज कुगज कद ल्याणे हैं, तू मन्नै बता दिए, पक्का काम है समझ ले अपनी तरफ तै। ठीक सै। अब बता दिए मन्नै। ठीक सै, बता दिए। ताई राम राम। राम राम भाई, कित जाओ तू? बस मैं तो एक बार रामफल की दुकान पर जाके आया हूँ। अच्छा। चीनी खत्म हो रही थी, चीनी लेणै। हाँ। मन्नै एक बात सुणी है ताई। के? थारा राशन कार्ड कट गया। अरे बेरा ना किसकै आग लागी, किसनै शिकायत कर दी कि इनकै बाइक सै। लोगां कै है ना, गाड़ी नाम हो रही है जब उनके कटे हैं, म्हारे तो बाइक है, उस्से पै काट दिए, बता। ए ताई, बेरा है, चेकिंग घणी होण लाग रही है, घर में के के सामान है, ठीक सै, जांते काटण लाग रहे हैं, अर फिर हांडा फिरी कर लियो, के बेरा दोबारा बण भी जावे। हाँ, के बणे थारे, गरीब आदमी की नू मर आ जाए, बता। थोड़ा सहारा लागे था राशन तै, बस वो भी गया इब तो। ताई, गाम में तो घणियां के कटे हैं, कम तै कम 60-70 कार्ड कट गए। अरे लोग ऊपर का कमावे और हम के करां, तन्नै तो बेरा है म्हारा ब्योंत का। देख ले, मांगे रे चार मंजिल कोठी काढ रहे हैं। हाँ। और वो राशन ले, उनका आज तक कोनी कट्या है। और दूसरा प्लाट लेके भी बना लिया उनने तो, वो 2.5 लाख ना मिले थे। हाँ। वो भी ले लिए, बता। देख। इसे इसे लोग फायदा ठा रहे हैं, गरीब आदमी कती ए जमीन में गड़ता जा है। आजकल सिफारशां का काम चल रहा है, ठीक सै, अपणा बरग्यां का तो जब इनको कह, जा, आज कोनी बणा, तड़कै आइए, तड़कै नहीं परसों आइए, धक्के मारां अपणे तो। और के, सारा पीसे का खेल है, पीसे दे दे तो काम बण जा है, ना तो बैठे रहो। कोई नहीं ताई, रामवीर तै बात करूंगा मैं। एक जणा का कार्ड कट गया था, दूसरा बनवा दिया था, और वो कोर्ट में लाग रहा है, उसकी जान पहचान होगी ना, थारा भी बनवा देगा। अच्छा रे, यो काम तो बढ़िया कर देगा, तेरा एहसान नहीं भूलूंगी कदे भी। इन कामां में एहसान आली क्या बात ताई, आदमी आदमी कै काम आया करे, अर करवा दूंगा। ठीक सै भाई, तेरे जिसे सारे ना होवें। ठीक है ताई, मैं वो ले आऊं सामान है। लिया भाई। अच्छा रे रामवीर, इतना फायदा हो गया भाई। भगवान दे ना, उसने छप्पर पाड़ के दे है। अरे किस ती छप्पर पाड़ के दे दिया? ठीक सै, बाद में बात करूँ। हाँ, मन्नै भी बता दे। डिम्पल है, मेरा दोस्त की माँ है ना, पीहर की जमीन बेच आई, उनका तो करोड़ों का मुनाफा हो गया। नू किस तरह रे? बाईपास लिकड़ गया उड़ै तै तो। अच्छा रे यार, जमीन तो मेरी माँ कै भी आवै नाम। बावला, फायदा ठा ना तू। नू किस तरह? फायदा ठा ना बावला, जब मेरी माँ कै नाम आवै ना, तो सांझ पहले डिगा दूं। फिर मेरी माँ मानै तो कोनी यार, मैं कुकर बेचूं? मानै क्यों कोनी भाई, धक्के मनाणी पड़या करे। अरे एक बात और बता दूं, दो तो गाड़ी ले आए हो, एक प्लाट और खरीद लिया। अरे मेरा किमे राह घाट बतावै, वो बता ना यार, उनका के मतलब है मन्नै? बताण तो लाग रहा, प्यार तै मना, जब मानेगी। ठीक सै भाई, करूंगा कोशिश। इस चीज का फायदा ठाया कर डिम्पल, समझ्या कर तू, समझदार हो रहा भाई। ठीक है, करूंगा आज जाके बात। जै किमे जरूरत हो ना, तो बता दिए। माँ, ये बाल बुल पड़े रहे, इन्हें ठा दिया करो। अच्छा, तेरी बहू बाव है उरै खड़ी होकर नै, मैं ठाऊंगी के? कंघा देखिए के भुंडा हो रहा है, साफ भी ना करे इसने कदे। तो फिर उसने कह कोन सकदी, सारी हाण मन्नै ही सुणाई जा। क्यों सुणाऊंगी मैं? किमे काम कर ले भाई, टाल कर दूंगी सुणाण की। काम धंधे की बात नू है, मैं डेयरी करण की सोच रहा हूँ। भैंसां की। डेयरी? हाँ। हाँ, तो कर ले, कौन नाटै है? कर कड़े तै ल्यूं, रुपये लागेंगे उसमें। इसे कितने के लागेंगे? कम तै कम 10 लाख। 10 लाख? हाँ। 10 लाख कित तै लेके आओगा? तो वाए तो कहूँ मैं, तो एक काम कर ले ना। के? मामा होर कै तेरी जमीन आवै है, वा बेच दे। बावला हो रहा है के? माँ बाबू मेरे सै कोनी है, ना भाई रह्या, वो भतीजे हैं, कदे कदे बुला ले हैं, और जब मन्नै हिस्सा मांग लिया ना, तो टाल कर देंगे बुलाण की। माँ, तू तो बावली ही रहेगी जम्मा। फायदा हो है अपने, अर मेरा भी काम चाल जाएगा। नू बता, तेरे के दिक्कत हो है? फेर नू कोनी के ठाली पड़्या खावै है। भाई, वे मानने ना गे इस बात ने। क्यों कोनी मानेंगे? तेरी जमीन है, तू बेच सके है, हक है तेरा। बेच दूं मैं? बेच दे, और के करेगी? ठीक सै भाई, तो उसमें काम चल जाएगा? चाल जाएगा, किमे रपिये बचे और के। अर तन्ने बेरा है, तड़के ने प्रीति भी ब्याहनी है, काम आ जाएंगे अपने। अच्छा रे, या बात तो मन्ने सोची ना थी। ठीक सै तो मैं नुए करूंगी, तेरा काम भी शुरू हो जाएगा और प्रीति के हाथ भी पीले हो जाएंगे। एक बात और माँ। के? बाबू ने नहीं बेरा पाटना चाहिए इस बात का। पागल हूँ के, मैं उनने बताऊंगी? बेरा है मन्ने, जब उनने बेरा पाट गया ना इस बात का, तो तन्ने काट के दबा देंगे और मन्ने भी घर ते बाहर काढ देंगे। ठीक सै, तू राजबीर ते बात कर लिए। कर लूंगी। और उसने, तेरी बहू ने समझाइए भाई। देख ले स्याणी, मकान तो पूरा हो गया, बस वो लेंटर आले आ जां ना तो छात आ जाएगी। तो कद आवैंगे वो लेंटर आले? आधा काम खुंड के गेर राख्या है, एक हफ्ता हो गया उनने छुट्टी पे हैं, कद सी होगा अपना मकान पूरा? करया तो था ठेकेदार धोरे फोन, ठांदा तो कोनी, अर ठावै है तो एक ए बात कहवै है, आज आऊंगे, काल आऊंगे। मैं तो नू कहूँ थारे ते, एक बारी उन धोरे जा आओ, काल ने लपाई भी करवाणी है, टाइल भी लगवाणी है, 5-6 महीने काम रूंध राख्या है उनने, जल्दी जल्दी करे अपना। अरे तन्ने कोनी बेरा इन ठेकेदारां का, एक काम कोनी, 10 ओटी राखे हैं, लेबर कदे उड़े जाई पावै, कदे उड़े, आप ही फंस के खड़े होगे। मन्ने थारे ते पहले नू कही थी, काम शुरू होण ते पहले के ढंग का टोह के ल्याइयो को, जल्दी जल्दी काम करे अपना। अरे कह तो नू था, महीने में तेरी बिल्डिंग तैयार कर दूंगा, 2 महीने हो गए, छात लग कोनी आई है। बेरा ना, 2 महीने में काम चल जाए, बस 3 महीने और लागेंगे। ये जो टेम लागेगा स्याणी, वो तो लागेगा, अपने के हाथ की बात सै। और के, तराई भी अपने करनी पड़े रोज, बता। बुआ तू? हाँ भाई, घर ने आई थी मैं तो सीधे, थम पाए कोनी। बिल्लू की बहू ने बताया कि निन्ने प्लाट ले राख्या बेबे, बनावे है, जब आई हूँ मैं तो। ए बुआ, ठीक हो गया तू आ गई, ऊं भी तोता तो बंधवाणा ए था, हम तो तेरे धोरे फोन करण आले थे। तोता तो थारे इसा बांध के जाऊंगी, तुम याद रखोगे। बुआ, के सोचण लागे? थमने तो बेरा है, वो भीतर आला घर भीड़ा पड़ जावे है, जद यो बाहर बनाया है। ए के करूँ ए, आज भाई की याद आ गई थी देख के नू, बेटा इतना लायक हो गया, खुद तो इतनी मेहनत करके घर बनाण लाग रहा है। अर रही तोता की बात, मेरी नजर पड़ गई, वो तोता बंधवा लिया थमने, क्यों बात ना मारे है बहू? ए बुआ, वा मेरे जेठ की छोरी है ना, उसके भाई कोन्या, जद वा तोता बांध के गई है। और वो भी हमने दो चौखट लगवा रखी है, बाहर आला पे थम बांध दियो तोता, भीतर आला पे उनने बांध दिया। ए छोड़ इन बातां ने, मैं तो किमे काम आई थी। के काम बुआ, बताओ हमने भी। मेरे हिस्से में जो जमीन आवे ना, वा मैं बेचूंगी। बेचोगी? हाँ। बुआ, हमने थारी जमीन का कोई लोभ कोनी, पर है ना, आज ती गाम में इसा काम होया कोनी है। कोई भी छोरी आपकी जमीन बेच के गई हो ना, तो हमने बता दे। तो थमने गाम का ठेका ले रखा है के भाई? मेरी जमीन, मैं उसका चाहे किम्मे भी करूँ, थमने के मतलब? बुआ, जमीन बेशक बेच दो, हमने जरूरत भी कोनी उस जमीन की। बस बात इतनी है कि जो घर की जमीन जायदाद होया करे ना, वो छोरे के हक में आया करे, और जो छोरा ना हो तो उनके बालकां के हक में। इब आप ए देख लो, थारे भतीजे ते देओगे या थम रखोगे? ना, कागजां में लिख री है के? हैं? मेरा मन करेगा मैं उसने देऊंगी। भतीजां धोरे घणी ए जमीन है, इसने के जरूरत है? ठीक सै। म्हारे जिसे गरीबां ने चाहिए भाई। म्हारा तो नू भी सुथरा काम चल रहा है, अर थारा उस जमीन ते भरे है तो ले लियो, हम तो नाटदे कोनी। भरण की के बात है, तू बोली भी इसी मार दे है। बुआ, इनके कहण का मतलब यो कोनी जो थम समझ गए। मैं सब किमे समझू हूँ, ठीक? थारे ते घणी बड्डी हूँ मैं, पागल ना हूँ। कोई बात ना बुआ, जुकर थमने ठीक लागे ना नू कर लियो। और वो भी छोरी छाप दे, देनी होनी तो काम ही आया करे, किते म्हारे आगे अड़ेगा। ठीक सै, आजा बुआ, चा बनवा दे तेरी खातर। ना उरे बैठा दो मन्ने तो, कितनी देर होगी बोलते आणा। कितना डंगा जाम रहा बता, लोग साफ ही ना करे। किस तरह बुलाया था बुआ? राजमेर भाई, मेरे है ना 2 किल्ले नाम आवे, तो मैं उन्हें बेचना चाहूँ हूँ। तू जमीन का काम करे है, सही दाम में बिकवा दे। यो तो बुआ मेरा 16 हाथ का खेल है, बिकवा दूंगा मैं ये जमीन तो। तो भाई, तावळ करके यो काम कर दे। ठीक सै तो बुआ, रेट बता दे के मांगो हो। अरे भाई, मन्ने के बेरा के रेट हो रहा है, जो अपना चाल रहा है रेट, उस दाम में बिकवा दे। ठीक सै बुआ, तेरा कमीशन लेने की टाल कर देंगे और बतेरा कमावां हम। और बता, बुआ में तै भी कमीशन खावैगा के तू? बुआ पे कोनी कमीशन लेंदे। बस तो फेर भाई, करवा दे यो काम। ठीक सै बुआ, करा नू है, तू विश्वासी बंदा है, ज्यां तै तेरे तै कही है मन्नै। नू कोनी जाके नै माँ नै लियावै ना, घर में ही बैठा रहेगा। ताई राम राम है। राम राम भाई। कित जा रही थी ताई? दो-तीन दिन हो गए, दिखी कोनी। अपणे गाम में जा रही थी, तू बता के काम था? मैं घर कानी गया, दिखी कोनी, मैं तो उल्टा ही बोहड़ आया। नहीं तो तेरे धोरै चाय पी के आऊं रै। के बात, ब्याह ब्यू में जा रही थी के? ना, नुए जा रही थी मैं तो। के बात, राजी खुशी सारे? अरे भाई, वा राजवीर की बहू ना तेरी भाभी, उसका पीलिया बिगड़ गया था, उसका बेरा लेण गई थी। इब तो आराम होगा भाभी कै। हाँ भाई, इब तो आराम है, जिब्बे आगी। फिर पाँच-सात दिन और रह आंदी, इतने बेचारी सुथरे ढाल ठीक हो जांदी। उनका कोई काम धंधा करणिया सै कोनी ताई। अरे याड़ै मेरी भाभी रही, प्रीति रही, याड़ै तो काम चाल जे रै। अरे उड़ै तो काम चाल जाएगा, उरै काम ना चालै। तन्नै बेरा है डिम्पल का, पीवै है यो, खामखा कलेश करके बैठ जा है। या बात तो सही है ताई, इसे की चिंता खाई जा तन्नै तो। और भाई, के करूं, जीणा हराम हो रहा है। कोई ना, वो कार्ड भी हो जाएगा थारा। अच्छा। कह दी थी, हाँ। और मन्नै वो दे दियो फोटो कॉपी, आधार कार्ड की, पैन कार्ड की, जो भी है, फैमिली आईडी की। ठीक सै भाई, दे दूंगी। हाँ, रुपया धेला किमे लागै कोनी, 100-50 रुपये लागेंगे, वो मैं दे दूंगा, तू मन्नै फिर दे दिए। अरे वो तो हाथों हाथ दे दूंगी, 100-50 की कौन सी बड़ी बात सै। फिर आज तो बैग भर ल्याई घरां सूट साटां का। सूट भी सै और खाण की चीज भी सै। और बता। या बात तो सही है ताई, कोई ना, घर कानी आवांगे, ओड़ै खावांगे, तो हम एक बार जावां थे, वो मोनू होर का बाना है। अच्छा। ओड़ै जीम के आवां, नौंदा आ रहा था म्हारा। ठीक सै भाई। नू कोनी, बैग लेकर हम चालां हां ताई, चाल छोड़ आवांगे घर नै। ए ताई, उनके चार फोन आ लिए, आ जाओ रै, आ जाओ रै, तामे ताम रह रहे हो। हमें बेरा है, रोहतक जा रहे थे, रोहतक तै आए हां, ओड़ै बरात में जा रहे थे। ठीक सै, खाण पे रहो फेर इब। इसका मामा का छोरा का ब्याह था, अर यो ले गया, मान्या हाथ कोनी। कई फोन आ लिए ताई, नू बोला संदीप नै लेके आइए। ठीक सै भाई, जा आइए, बढ़िया है, जिमण पर रहो इब तो थम। कोई ना ताई, यो तो सीजन आ रहा है। हाँ। तेरे खातर भी ल्याणा के हलवा? ना ना भाई, मैं तो छिक रही सूं मीठा तै। तेल कोन लगवाया के? लगाया कोनी माँ तन्नै। ले। तू तो अपणे पीहर जाके बैठ गई, घर नै कौन संभालै? माँ नै कोनी घर की टेंशन। बहू भी तो है घर में, या छोरी रही, के बात हो गई? तू के बोलण लाग रही है? कितने दिनां में गई थी मैं अपणे घर नै? अरे तो कम तै कम मन्नै तो बता दे रै। फेर आपणे घर नै कोनी बेरा पाट्या, इननै ना बताई होगी। अच्छा तो बेरा पाट गया, नू कह दे रै मैं जाऊंगी, इतने दिन डटूंगी। हफ्ता हफ्ता डट्या करै कोई? मैं ना डटूं थी, वो बहू नै रोक ली। नू कह बुआ इतने दिन में आई है, रुक जाओ रै। अरे इतनी सेवा पाणी करी मेरी, मैं तो नू कहूँ न्याल होगी मैं तो। थोड़े रह जा, उरै आण की जरूरत थी माँ, जो तेरी सेवा ही करे थी तो। क्यां तै इतने छो मार रहे हो थम? अपणे घर नै गई थी मैं, किते और ना गई। तू उनकी बड़ाई क्यों करण लाग री तो आके? भाई, जो अच्छे होंगे उनकी तो बड़ाई करी जाएगी। अच्छा तेरा लाल भी सै, उसनै भी संभाल ले। साबत दिन दारू पिया पड़ा रह है। श्याणा, मेरी बात सुण, इब वो इतनी पीता भी कोनी दारू, ठीक, जितनी थमनै उड़ा राखी है, बदनाम कर राख्या है छोरा यो। गली की लुगाई भी ना के कह है, नू कह जब घर के इतने उड़ावेंगे तो बाहर के तो बोलेंगे। हम उड़ावां उसकी, हैं? हाँ, और ज्यादातर आप उड़ाओ। घर का टिब्बा बना दिया उसनै, काम धंधा वो करदा नहीं। कही है मन्नै उसतै, करेगा वो, क्यों ना करेगा? पीसा धेला भी तो होणा चाहिए पास में, अक नुए काम शुरू हो जाए। कद करेगा? जब ये घर कत्ती खराब हो लेगा, जब काम करेगा के? तू भी उसकी मेर ले जा है। छोरी, तू चुप हो जा, दादी ना बणे मेरी। देखिए बाबू, हक की बात कहूँ, जब भी गुस्सा आवै मन्नै तो। इसनै नू कोन बेरा छोरी बाहर तै ठाणी है, कितने खर्चे लागेंगे। सब किमे हो जाएगा, थ्यावस राखो, बिना पीसे किमे होवे के, नू बताओ। जो पीसे आवे है ना, वो घर में लाग जाए नुए। तो घर में तो लागेंगे, काम धंधा ना करोगे तो। फिर? राम थोड़ी देगा रुपये। तो ब्याह नुए हो जाए के, बताइए? कमाओगे जब भी आओगे पीसे भी। तो कद कमाओगे? अरे जब उसने काम की बात कर राखी है, सारी बात थारे आगे बता के। ये माँ बेटे अलादीन का चिराग ले रहे हैं, घिसेंगे और रुपये आके पड़ेंगे। बाबू, इसका वहाँ तो अपनी अपनी समझ होवे है। अपनी इस घर में कोई वैल्यू कोनी, इन माँ बेटे की है बस। इसने बिगाड़्या है। बताऊं के? सारा रोला की जड़ या है, किमे कहूँ कहणे कोन देंदी, आगे तै फिर जा हर बात में। वो तो थारा ढूंढ बसा राख्या मन्ने, ठीक है? थमने इतनी बात आण लाग रही है। ना, तेरे सहारे घर चालै है, हम तो जिंदगी में कमाए कोनी। तो क्यूकर जी ना आ रहे हैं? मैं दो दिन खातर घर नै गई थी। बेरा पाट गया होगा तुमने, हैं? बेरा के पाटा था इसमें, उड़े रह जा, हम अपना आप संभाल लेंगे। सही कहण लाग रही हूँ, मेरे बिना सरे भी कोनी, अर बोले बिना रहना भी नहीं। कोई ना माँ, छोड़, रहने दो बाबू, क्यों लड़ाई करनी? ठीक सै। ना बोल ले तू भी। इब चुप होगी तो भी दिक्कत, बोलूं तो भी दिक्कत। बाबू, मेरे तो तन्ने घणी बड़ी दिक्कत है। तो फिर देख ले, सिर नू का नू पड़ा है, तेल भी कोन लगवाया। तेरी भाभी ने कितना काम हो गया घर का, है ना? इब मैं होती तो लगा देती सिर में। वा तो नू भी ना लगाओ तेल, तने बेरा है उसका तो, काम तो बस ध्यान नहीं जाएगा। हाँ। मैं नू कहूँ था, दो टाइम का दूध धरया है, खोआ काढ़ ल्यो, जाडा आ रहा है। के बात है? बहू ने किमे करके कोन दिया के काम, हैं? सारे काम ही मेरे पल्ले छोड़ रखे हैं के थमने? जब्बे तो कहूँ मैं। उसने आराम कोन धरणा था दूध, ताता गरम का कोन बेरा उसने। हाँ। फिर जाडे हैं, खा लेंगे बालक। तो खा लेंगे, मैं कौन सा नाटू हूँ, बात तो थार ली है ना। कित तै आए इतने पैसे? कौन से रुपये? जो ये 5 लाख की बात हो रही थी। 5 लाख की? हाँ। तो कौन से 5 लाख? मन्ने सही सही बता दो कि पीसे कित तै आए हैं। चोरी करी है क्या घड़ी? हाँ, मैं चोरी करूंगा? तो कमांदे तो तुम हो कोनी, पेडा पर पैसे लग कोन रहे। अरे, एक जना को उधार लिए थे। इतने? हाँ। किसका ब्याह छेड़ना था तुम्हें? डेयरी करनी थी मैंने। तो डेयरी करनी थी, बाबू पे तो मांग दे। बाबू नाट गया था मन्ने। तो बाबू नाट गया था, इतने पीसे किसी पे तो उधार लिया करे के, कल ने के बेरा कोई के इल्जाम लगा के छोड़ दे थारे पे। अरे यार, मैं कित ते ले आया हूँ यार, तू टेंशन क्यों ले रही इस बात की? पीसे मन्ने देने हैं ना। टेंशन कौन लेवेगा? थारी लुगाई मैं हूँ या कोई और है? डिम्पल। हाँ माँ। अरे, तू रे पड़ा सोता रहे है, हैं? तूने कहो था काम शुरू करूंगा, कद काम शुरू करेगा भाई? मन्ने तो पीसे भी दे दिए। पीसे? हाँ। थमने दिए? तो और कौन देगा? और ये तो नु कह रहे कि मैं बाहर तै कित ते पैसे लेके आया हूँ। के सुनू रे मैं? मन्ने अपने धोरे ते पीसे दिए हैं, तू नु कह बाहर ते लेके आया हूँ, इतना झूठ क्यां ते बोले है? कितने पैसे दिए माँ तुमने? इसका बतानी जरूरी थी के? के बात है, या घर में कोनी? मन्ने तेरे ते के कही थी, किसे दी कोन बतानी। क्यों नहीं बतानी किसे ते? थारी जीवन साथी हूँ मैं, सुख में और दुख में मैं ही थारी गेल खड़ी होंगी। ओ, एक बात करनी थी माँ तेरे ते। बोल भाई। जो माँ मन्ने तेरे पर रपिये लिए थे ना, 10 लाख, वे मन्ने सट्टा में लगा दिए। और जो तू 5 लाख की कह थी ना, वे मेरे सिर हो रहे हैं। वे देने हैं कर्जदार ती, जो ना दिए ना, तो उन जान ते मारण की धमकी देने लग रहे। तू के करके छोड़ देगा, हैं? सब तो मन्ने ये बात छुपाई, तेरे तो पीसे दिए, मैं कहा इसका काम शुरू हो जाएगा, पर तूने के करी, मैं जी तो इसा कर, जान तो मार दूं। तो गलती तो थारी है ना माँ, या चीज तमने सोचनी चाहिए थी। इस पर भरोसा करो के तम? रोज दारू पी का पड़ का अगर सो जाए हो, यो काम करेगा के? तो मैंने इसकी भला की सोची थी। तो माँ मन्ने के बेरा था, मेरे ते तो किसी ने लोभ दिया था। बालक हो के तम, कि तमने कोई टॉफी दे दे तम भूल जाओ, दिमाग कोनी के थारे में? वो बात कोनी, वो नु बोला खने इस पर डबल मिलेंगी तने। वो नू बोल्या, यो नू बोल्या, वो नू बोल्या, तमने सारी जिंदगी यही बहाने लगांदे आए हो। कदे किमे करके भी दिखाया? माँ, सबसे बड़ी गलती तो थारी सै। इन पे भरोसा करके इतनी बड़ी रकम तमने इनते दे दी और घर वालों तो दुश्मनी मोल ली है। थम नू बताओ, इतने पीसे आए कित ते है? बेटी, वो तो जो मेरे हिस्से की जमीन आ थी ना, वा मन्ने बेच दी। मैं कहा, छोरा कामयाब हो जाएगा, काम शुरू कर लेगा, पर पागल थी मैं, इस गंदा पर भरोसा करा मन्ने। और वे पीसे तो इसने डेयरी करण खातर लिए थे, मन्ने के बेरा था कि नू खराब कर देगा उन पीसा ने। सही बात है माँ, एक दिन इसके भरोसे यो सारा ढूंढ बेच दिया हमने, सड़क पे खड़े कर दिया कटोरा लेके। जद यो घर चल जाएगा अच्छी तरीके ते। थमने अच्छी तरीके ते बेरा है, इन्ने आज तक कदी कुछ कोनी करा, लेकिन फिर भी तम या नौटंकी करो हो एक ही गेले। मैं पागल थी इसका मोह में, मगर छोरा सुधर जाएगा, कामयाब हो जाएगा, पर ना, घर का तो भुंडी हुई, उरे तो भी गई मैं। इब तेरे बाबू बाबू ने बेरा लगागा, फिर लगावा तमने पता तो, इबे तो के होया, इबे तो किमे भी कोनी होया। सारा इसका कारण होया है। तो होगी गलती माँ। या गलती है या? गलती है क्या या? तमने तो घर का नाश कर दिया। कसर सी टोला लेके भीख मांगण की। मैं तो कुछ ना बोलूं इस बीच में, बाबू तै सारी सच्चाई बताऊंगी मैं भी। तन्नै कोड काम कर दिया, शर्म कोनी आई के? तू छोरी सै उड़ै की, जमीन बेच आई। तो आजकल सारे लेवै हैं छोरी हिस्सा, मन्नै भी ले लिया, कौन सा गलत करा है? हिस्सा जब लेना चाहिए जब अपने घर में किम्मे कमी हो। तो कमी तो थी ए। के कमी थी? वो कमी थारे छोरा में थी, ना कि थारे घर में। अरे, माँ बाप सारी उम्र छोरी का करै हैं, कदे भात, कदे छुच्छक, वो कित्ता हो भाई? अर ऊपर थम एक छोटा जमीन का टुकड़ा हुआ है थारे नाम, वो लियाओ। अर तन्नै करया के? अपणे छोरे ती लेके दे दियो रपिये। पहले ही बेरा है, वो इतना बिगड़ रहा है, खराब हो रहा है। वो न्यू बोला, माँ, मैं डेयरी करूंगा और फिर प्रीति का भी ब्याह करना है, तो इस मारे बोला, आप चिंता ना करो। कर ली डेयरी, गिण लिए नोट है। इतना जिम्मेदार कोनी था माँ वो, इतना जिम्मेदार होंदा ना, आज ये लक्षण कोनी होवै थे। तो मन्नै कोनी बेरा था ना बहू। बाबू, एक काम इब तो बेरा लग गया होगा, 15 लाख रुपए तुमने डंड में भर दिए। हाँ बेटी। मेरी जमीन भी मेरे नाम करा दे बाबू। तू के बोलण लाग रही है, बावली हो रही है के? सही ए बोलण लाग रही हूँ माँ, जो काम तन्नै करा है वो ही मैं करूंगी मैं। ठीक है, तो माँ बाप चालेंगे, बेटा बेटी तो उसे पैड़ पर चालेंगे, इसकी जमीन भी इसनै मिलनी चाहिए। तो ये तो इसे घर में है, ना ही ब्याह होया है, आगे सब किमे पड़ा है, तो भात छुच्छक। हिस्सा तो मेरा है, के थारा है वो? ये चीज तन्नै भी समझनी चाहिए थी माँ। तेरी वजह तै बिगड़्या हो। शुरू तै धमकांदी ना, कदे भी किमे कहंदा आगे खड़ी हो जांदी, सुधार दूंगी, कोनी करेगा, कम पीवै है। देख लिया नतीजा। और मैं तो किते रिश्तेदारी मुंह दिखाण जोगा भी कोनी बे। भात छुच्छक तो उन्होंने भी करे होगे माँ तेरे, के कुछ नहीं करा, फिर भी तन्नै दाग लगवा दिया म्हारे माथे पे। हाँ बेटी, थम ठीक कहण लाग रहे हो, मन्नै ही बिगाड़्या डिम्पल तै। जब मैं उसकी मेर ना लेती तो क्यां नै इतना बर्बाद होता वो छोरा। मेरे में ही कमी है, मन्नै के बेरा था, वो डोल रे न्यू करै है, दारू पी के नै इस तरह बोला करता। मैं न्यू सोची कि वो ठीक हो जाएगा, सुधर जाएगा। हाँ, तू न्यू सोचै थी, यो साच बोल रहा है हर बात। मैं न्यू ए सोचूं थी तो सच्ची कहण लाग रहा है, पागल हो गई थी मैं तो। के करूं माँ? और उसकी बात साची, वो दारू पीणिया किसे कोनी माँ वो। तो मेरे तै कोनी देख्या जावै था उसके कानी। ठीक है, तो थम कोनी समझो। ना, ये देखण की जरूरत ए कोनी। और है कोनी ताऊ। हैं? है क्यों डिम्पल मार दिया, ओड़ै पड़्या बणी में। के, के? हाँ भाभी। संदीप, मजाक करने का टाइम कोनी हो। मैं मजाक कोनी कर रहा, इन बातां के मजाक होते के? सीरियस में, ओड़ै 20 आदमी जुड़ रहे। ये ना महसूस में तो। माँ, माँ। यो तो हो गया था बेटा। अर न्यू कह जोड़ा पार्टी करा दे। अफसरी में रोळा माच गया। माँ। संभाल अपने आप को। यो के कर दिया मैंने? बस खो दिया होगा वो। ताई। बाबू। ताऊ। चलो एक बार। चल, हंस ले, आवाज उड़ते। हिम्मत ना हारो। ठीक रहा बेटा। जिस बात का डर था, वो ही हो गया। मैं इसनै समझाया करता, तू खोगी अपने बेटे नै एक दिन, खो दिया। ताऊ, जो किस्मत में है ना, वो बनेगी ना, कोई नहीं टाल सकता। और पांच सात आदमी ले चल, गाल मत है। चलो। अपनी गलती के कारण गया बाबू वो, किसी ने कोनी मारा उसे। वो नशे की लत में डूबता ना अपनी जिंदगी खराब करता। इसने मारा है उसकी माँ ने, माँ खा गई आपके बेटे ने। ताऊ, किसे ने कोनी खाया, वो ही भाग रहे हैं। बेटी, संभाल इन्हें। चल तो। मैं ले आऊं। पर सबसे बड़ी गलती तो मेरे से ही होगी। राम राम भाई। तो भाई आज अपना आज मेरे भाई ने नया चैनल की शुरुआत करी है, परी रिकॉर्ड का नाम तै। तो इस चैनल ने सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो भाई। इसमें बढ़िया बढ़िया वीडियो आएंगी, हमारी पूरी टीम इस चैनल पर दिखा करेगी भाई। तो जितनी सपोर्ट हो ना, जितने सब्सक्राइबर हो, ज्यादा से ज्यादा शेयर करियो भाई। इस भाई का हौसला बढ़ाइयो, थारी सपोर्ट की जरूरत है, सपोर्ट करनी जरूरी है। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।